सारी छात बुहार दी आज तो। यो काम भी हल्का हो गया। ओहो, मैं न्यू कहूँ, इसे माड़े दर्शन सै तेरे, ना तो सारा दिन रोटी नसीब हो अर किम्मे काम जाणदी हो। मैं तो उसका भतेरी और कै जा थी, ये छोरी के रिश्ता खातर। माँ, अच्छी बात है ना, जाओ फिर रिश्ता खातर। और मैं तो न्यू कहूँ माँ, सुबह सुबह लिकड़े हो ना, बस ठीक सै, पक्का रिश्ता हो जाएगा। आज तो बात बण जाणी तन्नू की। हाँ, पक्का रिश्ता हो जाएगा। जब तेरे दर्शन हो जा तो होंदा होंदा काम में अर ना हो जा सै। अच्छी बात करे, न्याऊ सै। जिस दिन तै म्हारे घर में आई ना, ऊँट मटीला कर रख्या सै। माँ, न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो? अर मन्नै अपणी चालदी में इसा कोई काम ना करया है जो इस घर में आके नै बिगड़ै। अर थमनै बेरा है, एक छोरी हमेशा ये सपने लेके सासरे जाया करे कि उसके जाए पाछे उस घर में खुशियाँ आऊंगी, पर थम तो इसी बात करो हो, जणे जितने भी दुख के पहाड़ टूटे, मेरी वजह तै टूटे हो। बोली, और किमे रह गया बाकी? तू इसा किमे भी ना लेके आई, जिसते जा पाछे उस घर में अच्छे काम हो, सारे न्याऊ न्याऊ होए हैं। मैं तो, मैं न्यू कहूँ, इसी घड़ी के पैर टेके थे, अक सब किमे साफ होंदा जा सै। ना माँ। मैं तो न्यू कहूँ, मर जा ना, पैंडा छूट जा, दोनों छोटण नै बड़ण नै गेल्यां ब्याह ल्यूँ। माँ, कहनी नहीं चाहिए, पर थारी उम्र मेरे तै घणी बड़ी है, थमनै ये बात नहीं बोलनी। मेरे लक्षण कोनी इसे, जिसे तेरे सै। मेरा पग फेरा कोनी, मैं तो आज जिब घर भर गया था। माँ, पग फेरा किसी का भी खराब ना होता, टाइम खराब होता। तेरा सै ना, टाइम है अर पग फेरा, दोनों चीज खराब सै। ये मन्नै लिकड़न देगी? असल में तो वो काम बणे कोनी, अर जे बणेगा तो तीन काणे। जा माँ। भुंडा मुंह आली आगे खड़ी रहेगी। सही कह माँ, भुंडा मुंह आली। गलती मेरी कोन्या, थारा मन में या बात फिक्स हो रही है कि जो भी गलत हो ना, मेरी वजह तै हो है। अगर मेरा इतना ही पग फेरा खराब है तो मेरा पीहर में कुछ गलत क्यों कोनी होया? उठै आज ताईं किसे कै एक खुरच सी कोनी लागी है, अर उरै आते सब कुछ गलत होण लाग्या। सारा मन का बहम है, और किमे कोनी। सुणे के? माँ की चिंगरा राखी है सवेरे पहला। बाहर नै किलकी मारदी जाण लाग रही थी। कोई बड़ी बात कोन्या, थारी माँ नै मेरा मुंह दिख गया ना, इस मारी चिंगरती गई है। वो तो दिन में अगर 10 बार दिखेगा तो 10 बार चिंगरेगी। मुंह दिख गया अर चिंगरण लागी, ये कौन सा मतलब होया? नू तो रोले करे ही जा करदी, मुंह दिखण में चिंगरेगी के? रोला है तो यो है ना कि मुंह दिखण पे चिंगरा है। अगर मैं इस घर की बेटी हूँ ना तो माँ कुछ कोन कह, पर बेरा रोणा के समय बड़ा, मैं ब्याही आ रही हूँ। और जो बिराणी जाई आ जाया करे ना, उसने सारी उम्र ताने सुनने पड़े सासू के, चाहे तो वो दहेज पै हो, चाहे वो उसकी शक्ल पै हो, चाहे वो अपशगुणी हो, चाहे वे बालक पै हो, सुख शांति तै ना जीवन बीतण कोन्या देवे। यानी मन्नै इसा लागे है, माँ का दिमाग चाल लिया। जिस टाइम पे तन्नै पसंद करके आई, उस टाइम पर सारां कै आगै नू कहंदी हांडै थी, मेरी बहू बरगी बहू कोन्या। अर पर घरां आया पाछे, तेरे बरगी निर्भाग बहू, वो माँ नै कोन लागदी। थमनै बेरा है, अगर बैंक में जागी ना पेंशन लेण, आगे मैं दीखगी, अगर बाई चांस बैंक बंद पा गया, तो मेरी गलती है। अगर सब्जी खत्म होगी, तो मेरी गलती है। अगर कोई रिश्तेदार आओ था, उसकी आण की टाल होगी, तो मेरी गलती है। गलती वा कोन्या, मैं बता दूं, असली गलती माँ नै वा लागे है कि तेरे घरक्यां नै किमे दिया कोनी मेरी माँ का, ठीक सै? तेरा तो सारा सौदा दे दिया, हम माँ तै कोन दिया। माँ का रोणा उन बातां का मन्नै लागे तो है। पाजेब दे दी थी, थारी माँ का नौलखा हार ल्याऊं के मैं बनवा के ना। या तो चाव है दिखे मेरी माँ, मन्नै भी ढंग लागण लाग्या। मेरे बाबू नै कई बार धमका ली, हाँ, मन्नै भी धमका दी, फिर भी कोनी मानदी। और पहले मुंह फूक दे और बिचौलिया तै कहवा देती कि मन्नै भी कुछ ना कुछ चाहिए तो दे देते अगले जी, तो फोन पर नाटगी, ना समझण, मन्नै कुछ कोन चाहिए। ये तो सै, पहला दिनों के नारळ रुपया रिश्ता करूंगी, अब पाछे ला दे दे, दे दे सारा। थारी माँ है, थम समझा सको हो, बात कर सको हो। समझाई कोनी, काल परसों कितना रोला माचे था, तन्नै देख्या कोनी? अर इब आपकी छोरी खातर रिश्ता देखदी हांडै है, अर फिर आप खुद देओगी ना, जितनी बेरा फटा। आपकी छोरी खातर रिश्ता देखदी हांडै है, मैं तो नू सोचूं हूँ, भगवान करे वा तन्नू अच्छा घर में जावे। जे मेरे बरगी सासू मिलगी ना उसनै, तो सारी उम्र उसनै भी ताना मिलेगा, अपशगुणी तू तो। ना। फिर माँ को दुख कोनी होगा कि उसकी बेटी तै चार बात सुनाई जा रही है? माँ बरगी सासू तो किसे नै नहीं मिले, सीधी बात सै। नो ना, माँ बरगी माँ भी ना मिले। मैं ये बात कहंदा अच्छा कोन लागूं। कोई बात कोना, थम अच्छे ना लागो या लागो, कोई घणी बड़ी बात कोना, मन्नै आदत पड़ रही है। ठीक सै, जाओ कर लियो काम। संदीप कड़ै सै वो? एक बात बताओ, घर ना कद करोगे बात? मन्नै तो अपणा घर ना बात कर ली, मेरी भाभी नै तो हाँ भर दी, अर मेरा भाई भी मान गया। तेरा भाई भी मान गया, तेरी भाभी भी मान गई। मेरी और सुन ले, मैं घर में किस तरह बात करूं? बात करण खातर कोई माँ है ना इसी चाहिए जो मेरी सुन ले। मेरी माँ तो कति खाकड़ खंदी है। चाहे कितना ही गुस्से आली हो माँ, पर अपने बेटा के बारे में तो एक बार सोचेगी ना, एक बार कह के तो देखो, थारी बात टालां कोन्या। एक बात बताऊं, तेरी मेरी तो पसंद सै आपसरी में, के ले भाई आपां प्यार करां हां तो घर ने जिक्रा करां। मेरे भाई की बहू ने तो दाऊ खुद पसंद करके ल्याई थी, पर आज उसने दुखी करण लाग रही है। मैं कोन चाहता कि तन्ने मेरे घर ने जाके कोई दुख मिले। या बात तो मैं मानू हूँ, पर नू जरूरी थोड़ी ना कि उसने दुखी राखां तो मन्ने भी दुखी राखेगी। अगर गलती भाभी की होगी तो दो बात सुणा भी गी माँ। अच्छा, किमे गलती कोनी, दिन रात काम करे सै, ठीक सै। अर एक बात सै बस, वा किमे घर तै ल्याई कोनी, उस बात का रोला सै। अर तेरे गेली बेरा ना कौन सी बात का रोला करेगी, मैं तो बैठा देखूंगा अर तैं सुनेगी। तो एक बात बताओ, मन्ने अपना घर ना बात कर ली, अर इब जाके मैं उन्हें नाटूंगी, तो के कहवेंगे अर के सोचेंगे मेरे बारे में? एक बात बताऊं, मैं कहूँ कोनी, चाहे कितनी किमे कह ले, मेरे पे तो मेरी माँ तै बात होवे कोनी। हाँ, एक बात और, मैं मेरी भाभी तै बात कर सकूँ हूँ, अगर जै वा किमे कहवे, जुगाड़ लगा दे तो मजा आ जाए। थारी बातां तै नू लागे है कि वे कोन नाटदे, थम ए नाटण लाग रहे हो। अर एक बात बता दूं, छोरी कोई खिलौना कोनी होंदी जो खेल के दो दिन और छोड़ दोगे। मेरा भी दिल है, मेरा भी दर्द होवे है। जब प्यार बस का ही ना था तो जरूरी था करना, यो खेल खेलना जरूरी था? एक बात बताऊं सुनीता, प्यार भी करूं मैं और ब्याह भी करना चाहूं, मेरे घर ने ले जाना भी चाहूं, पर उड़े जाके तन्ने गाल मिले, तन्ने सारी हाण 24 घंटे मेरी माँ टॉर्चर करे, मन्ने अच्छा कोन लागे। बता दी, मैं मेरी भाभी तै बात कर लूंगा। अगर वा नू कह देगी माँ तै कि मेरी जान पिछाण की है, बढ़िया छोरी है, फलाना ढिमकाना जो भी है, तो सही होगा अपनी खातर और तेरी खातर घणा। ये बात थमने पहली सोचनी थी। और जो टाल मटोला करण लाग रहे हो, थारी बातां तै नू लागे कि थम ही ब्याह ना करना चाहते मेरे गेला। बात सुन ले सुनीता, जो होगा तो हो जाएगा, और ना होगा ना तो यो फायदा के है, जो उड़े जाके दुखी पाओगी तो। एक आदमी तो घर कोन बस्या करे, सारा परिवार तो घर बस्या करे। तो मन्ने परिवार गेला थोड़ी ना बसाना, थारे गेला बसाना, थाम खुश हो नी। तो परिवार तो अपना आप खुश हो जाएगा। मैं खुश रह जाऊं, और तू उड़े ताने सुन सुन के तू दुखी रह, फिर के फायदा है? और माँ बाप तो दूर थोड़ी ना रह जाएगा कि तड़के नू कह दे, भाई तू माँ तै न्यारा हो जा, कुकर मेरी माँ तो कोनी होने दे न्यारा। थमने लागे है कि मैं जाते थारा घर उजाड़ूंगी और माँ बाप तै दूर करूंगी? तू नू कह ना तो मैं खुश हूँ, मेरे खुश होए किमे कोनी, सारा घर खुश होना, जिब बात बण्या। तो मेरे कान भी तो देख लो, मेरे सर पर माँ बाप कोन्या, भाई भाभी हैं, मेरे कान भी तो देख लो। उनके आगे मैं जो भी बात धर दूँ, जो भी बात मनवानी हो, वो मेरी हाँ में हाँ राखे। अर फिर भी तमने मेरा साथ छोड़ दिया, तो इसतै बढ़ के मैं बस ये के कहूँ, कुछ कोना मेरे धोरै कहण नै। पागल हो रही के सुनीता, हैं? अर तेरे गेली ब्याह करण का तो मेरे, जिस दिन तै तू मिली थी ना, उसे दिन तै चा चढ़ रहे हैं। अर चाहे मन्ने किम्मे करना पड़ो, तै उस घर में जरूर जागी, वो भी बहू बन के। टेंशन ना ले तू, मैं तन्ने लेके जरूर जाऊंगा। चल ठीक है, कर लिए पर घर ना बात, जो भी बात हो बता दियो। आज बताऊं आखिरी बार, तेरी आंख्यां में पानी मैं ना देख सकता, और तू रोण लग जाए छोटी छोटी बातां पे। बता बेबे, फिर क्यूकर करेगी? छोरी म्हारी तो चोखी पढ़ रही है, सुथरी छोरी सै। छोरा कड़ी बरगा सै अर फौज में लाग रहा है। नू सोचो थमी, जो थोड़ा पढ़ रहा हो तो उसने कौन फौज में लगावै था, हैं? फिर है ना, रिश्ता तो बढ़िया सै, पर मांग अच्छी सै। ए, मांग की चिंता ना करे तू, म्हारै एक छोरी सै, मेरे चाहे किम्मे ना आया हो दहेज में, पर मैं अपनी छोरी ने दे लेके ना मन की काढ़ लूंगी। नू आंटी, थारा आया अक ना आया, इस बात तै उनने कोई लेना देना कोनी। अर वैसे आदमी सैं करड़े भाई, जो लेना देना पहला बात हो ली ना, उस बात पर खरे नहीं उतरे, तो देख आंटी, तेरी भी बेइज्जती अर मेरी भी बेइज्जती। बिचौलिया की थमने बेरा चोटी पाट्या करै। ना, इसा काम ना होण दूं मैं। मैं अपनी बेटी ने अपनी औकात तै ऊपर लेना देना करूंगी। हाँ, तो औकात ऊपर करोगे तो सदा सारी उम्र थारी छोरी सुख पाओगी। इब थोड़ा नू बीच लोगे कि भाई कालजा भाई घणा लागे सै, तो नू लगा लो इसा ए घर थ्या होगा आंटी। ना, एक छोरी ने ठाट ते ब्याहूंगी। हाँ, या तो है। सुथरी ढाल दे लेके ना, किमे मांग सै, अगला की और मांग बूझ लेंगे आप ही। हाँ, वो पूरी कर दियो। न्याले न्याल छोरी। ठीक सै, तू अगले की न्यू मांग पूछ ले, अक गाड़ी गुड्डी कौन सी लेवेंगे, हम अपनी ओर तै पूरी कोशिश करांगे। और मेरी ओर तै तो रिश्ता पक्का सै, तन्ने देख राख्या छोरा तो थारी रिश्तेदारी में सै तो नू सै, देख तो बेशक राख्या, फिर भी थामी देखो, थारा पेटा भरो, छोरा ने दिखाओ, थामी देखो, ताऊ ने दिखाओ, सब ने दिखाओ, थारा मूसा मूसा राजी हो तो छोरा का रिश्ता करियो। ए, तू एक बार उनका लेना देना का तू पूछ ले के कुछ मांगे हुए। हाँ। अच्छा देख लेंगे। और फिर वो आंटी, काला हो, किसा हो, सरकार में साझा अगला का, हैं? देखणा भाणा तो नू सै ना, सरकारी ना हो तो देखा छानबीन करा, सरकारी होया पाछे तो के छानबीन करा। और मन्ने तो नू सुणने में आई थी, 11 लाख रुपये और एक गाड़ी, क्यों, उसका बड़ला भाई का आ रही है, वो तो वकील सै, वो तो सरकारी भी कोनी आ रही हो, तो भाई सरकारी है तो भाई मुंह तो पाड़ेंगे। ये फिर के बात होगी? उसका ब्याह में 11 लाख रे गाड़ी आई है, तो हम उसतै कम तो राखां ना, उसतै किमे न किमे वाधे करांगे। इसे हमारी धरती में हाथ ना टिक रे, सब क्याहें की मौज सै। इतना ए देण है तो क्यां नै चिंता करो हो, नौ हाथ की सोड़ में सौ रिश्ता हो गया, नू समझ लो ले। ए, ठीक सै, मैं घरां जाके जिक्रा कर दूंगी, अर तू हमने पक्के राखिए। गुट्ठी की तैयारी मेरी भी करिए। ये तेरी गुट्ठी जब इतना उन्हें देंगे, तेरी गुट्ठी कदे उन्हें सोचा बिचौलिए नू भी राख द्यां। हाँ। ना, तू चिंता मत करे, तेरी आंगली का भी रस्सी लड़ा के छोड़ देंगे। गेट तो खुला छोड़ राख्या, आज के बात होई? भाभी, घेर मत ना जा। भाभी, भाभी। आ गई सुनीता? हाँ, आ गई। तो गेट खुला क्यों छोड़ रखा था? मैं तो देख घेर में जा रही होंगी। ना, आड़े थी तो नुए बाल खुले छोड़ गए होंगे। चलो कोई बात ना। नू बताओ, घर का काम सारा कर लिया, करवाऊँ एक आधा काम? घर का काम ने तो छोड़ तू, नू बता उस छोरे तै बात करी के नहीं? संदीप तै करी थी भाभी इस बारे में मन्नै बात, फिर वो नू बोला कि मैं घर ना बात कर तो लूँ, पर मेरी माँ छो में आ जाएगी, वो अपनी माँ तै डरै है। फिर डरै है तो कद तै छुपावैगा या बात, मन्नै तो तेरे भाई तै भी कर ली या बात। या बात मन्नै बताई थी, अक मेरे घर के तो मान गए, और मेरा भाई भाभी जो मैं कहूंगी ना वो ही करेंगे। इब तू तो अपना घर ना बात कर ले। तो बेरा ना अपने घर ने कद बात करेगा, हम तो इब और किते रिश्ता देखण जोगे भी ना रहे। भाभी, और किते रिश्ता देखण की क्यों कहण लाग रहे हो, जब मैं कहण लाग रही हूँ ना कि मना लेगा अपना घर क्यां नै वो। देख सुनीता, मन्नै तो लागता कोनी वो अपने घर क्यां नै मना लेगा। इब बे डरै है तो बाद में के करेगा? कोई बात कोनी भाभी, बस 2-4 दिन की मोहलत और दे दो। वो कहवै था कि मैं बात कर लूँगा जाके ना। और रही बात दूसरी इज्जत की, तो देख मैं कोई ऐसा गलत कदम ना ठाऊँ जिस पर थारी इज्जत पर आँच आवे। इज्जत पर आँच तो ना आवे, पर मन्नै तो इस लव मैरिज के ऊपर तो इसा ही लागे है। भाभी, मन्नै विश्वास है उस पर, और अच्छा छोरा है, नेचर वाइज भी बहुत अच्छा है, घर परिवार भी बहुत बढ़िया है। बस नू कहवै कि मेरी माँ छोली है, कदे मानै या ना मानै, बस इस बात तै डरै है और कोई बात कोनी। देख, काल नै तेरी खराब माटी कर दे, नू कह देंगे भाई भाभी ने खराब माटी कर दी, माँ बाप कोनी सिर पे। तो भाभी, इसी कोई बात होंदी तो मैं परां की परां ब्याह कर लेती, थारे तै क्यों बतांदी? इब मैं थारा आगे जिक्रा कर दिया ना, थम जाके उनका घर परिवार ने देखियो, बोल बतलाइयो, जब भी तो बेरा लागेगा। अगर हम उनके घर ने चले गए और वे नाट गए तो? उड़े तो म्हारी इज्जत धरी की धरी रह जाएगी। कोई ना, मैं तड़कै बात कर लूंगी, एक बार वो घर ना बात कर लेगा ना, तो फिर थम दोनों जने चले जाइयो। जल्दी सी बात कर ले सुनीता उसतै फिर। तेरा भाई और किते देखण की कह है, पहले बड़ी मुश्किलां तै मनाए हैं। ठीक सै, मैं कर लूंगी भाभी बात। ठीक सै, मैं पानी ले आऊँ, ठीक? ना, रहने दो, बस मैं पी लूंगी, कर लो अपना काम। ले भाई, गई तो थी इसे भुंडे मुंह दर्शन करके ना, पर चोखा एक काम तो सही हुआ सै। और देखी बरती जागी, एक जगह तो सुथरी बात बन गई, न्याल होगी मैं तो। हाँ, के बतलांदी आओ एकली एकली? के बतलांदी आऊं थी, अब तेरी का गई थी, वा तो थी कोनी, वा रीना थी, उसतै बात करके आई सूं रिश्ते की। छोरा फौज में लाग रहा है, पर मांग तो उनकी सै। मांग के सै, वो तो मुंह पाड़ेंगे। और एक और बात बताऊं स्याणी, मांग आले तो कदी ब्याहनी नहीं चाहिए छोरी, उनको तो पहली ही घणा सै, किसे गरीब ने देवे, उन्हें अमीर बना, उनका भला हो जाए। स्याणा तैं भी, तेरे तो तीन चावल न्यारे रहंदे सै। अरे न्यारे कोन रहंदे, सही बात कहण लाग रहा सूं। एक बात बताऊं, छोरी की तो जिंदगी सही रहेगी, संवर जाएगी, और अगले का धन हो जाएगा, कोई धंधा पानी कर ले। बता, उसमें दिक्कत के सै? अगले म्हारले रुपया में भी सर बैठे हैं, गरीब का ब्याह हो, गरीब बेकुआ सदा। हाँ। म्हारले और मजदूरी करण भेजेंगे। तेरी तो मन्नै ना करना उड़ै। हाँ, उनने दे दिए, वो मांगेंगे करोड़ रुपये, दे देगी? सारी हाण अपनी ना चला कर। तो? और टिंगर इसा भूखा घर में ब्याह दिया, अरे रुपये नारियल का रिश्ता कर दिया तने, के लेके आई थी? एक बात बता, भगवान की दात सबकी मिले सै, तै के भूखी मरे सै? अरे एक बात और बताऊं स्याणी तने, तू कर रही सै हद इब। हद के कहूं थी, एक छोरी सै, ठाठ तै ब्याहवांगे। और सुन, बड़ना भाई तो उसका वकील सै, और वो छोटना फौज में लाग रहा है। अरे क्या की कमी होगी उनके? उसका जिक्रा कोनी करता, फिर क्यों मांगेंगे वे? फिर मांगे भी के? बहू का कहण लाग रहा सूं, बहू ने तू क्या हतर कया करे सै, जित तो रुपये नारियल की बात कर ली, जित तो बड़ी ठीक सै, और इब तू उसके गेली लागी रहे। मैं के धन मांगू सूं उस पे? कौन सा दिन मन्नै न्यू कही अक तू नंगे बुचे घर आगी सै? तू मांगे भी कोनी, फिर कसर भी कोन छोड़े। जिस दिन तै बहू घर में आई सै ना, उसके गेली लाग रही, उसका जीना हराम कर रख्या सै तने। वा के मेरा फांसी लटका रखी सै, जीना हराम तो मेरा हो रहा सै। उठदे बैठते उसके दर्शन हो, किसे काम ना चले जाओ, जब उसके दर्शन हो जाए ना, तो बस पूछे ना, ना सोए बिना रहे कोनी। हाँ, के कसर, सारे दिन तो काम करे सै बहू, मुंह में बोल कोनी। फिर काम करे तो किसे दूसरा करे, आपका करे सै? अरे तो बेटी बना के रखे ना, तू उसके गेली लाई जा हो रही है। और के, उसने तलाकण बना राखी सै। अक लिख के पर्चा टांगू, अक या मेरी बेटी सै, भूखे नंगे घरां की, किम्मे कोनी लेके आई। अरे भूखे नंगे घरां की ये बात राखी है, भगवान ने सब किमे दे राख्या, सड़ा के क्यों खा लेना है? सब किमे दे राख्या तो कमाया सै, चोर के ना ल्याए किसे का, अर ना किसे का डाका मारया। कमाया सै तो ये बहू बेटा खातर कमा ले, तेरा आंट लाग गए सै। और दूसरा ने दे देगी, मतलब दहेज छोरी खातर, फिर ना बहू बेटा ने कोन दे। बेरा कोनी बहू ने के जादू कर राख्या है, उसका मैं बोले सै। अरे जादू की बात कोनी, तू सै बेलखणी, तन्ने कोनी लखण जम्मा। मेरी बेटी ने मैं अपनी ओर तै ठाट बाट तै ब्याहूंगी, और तम किमे कर लियो, जो लेना देना है ना, वो करे बिना रहूं कोनी। अरे इतने मेरे चाले हैं। माँ बाप कोई कसर कोन छोड़े बेटी के ब्याह में, लेन देन खातर ब्योंत ना उसतै फालतू दिया करे है, फिर नू कोनी घर की कड़ी भी तार के अगले तै दे दे, अपने छोरे बहू ने किमे कोन चाहिएगा के? कोई कड़ी ना तारे, और ना कोई लेण आवे कड़ी तारणिया। ठीक है, और बहू छोरा ने चाहिएगा ना, तो कमाओ, हाथ कोन टिक रे। और एक बात और सुन ले, छोटणा ने ब्याहूंगी ना, तो अपनी मर्जी तै ब्याहूंगी, किसा घर ब्याहना सै। के ब्याहोगी? अगले ने कह दिए, अगर हमने तो गाड़ी चाहिए सै, हवाई जहाज चाहिए सै, हाँ, मांग कह लिए। दूंगी। है क्यों बेशरम हो रही सै, नू मांग्या नहीं करे सै। ओ, शर्म आ। आपका कमाई सरया करे सै, दूसरे धन तै कद्दे कोन सरे। ये राजी हो रही हो। देश में एजेंसियां में गाड़ी खड़ी कोई धी बेटी ने नहीं देगा, तो कुकर काम चल? आपकी कमा के ल्याओ। अरे दे बस। मांग मांग के नहीं पेट भरे। ये बिना काम की बात करी जाएगी। नमक कम बतावैं थे सब्जी में, थोड़ा मिला दूं। भाभी, के करो? किमे ना, सब्जी बनाऊं थी। तू बता, कुछ काम है के? हाँ भाभी, हाँ भाभी, एक बात पूछनी है मन्ने। हाँ पूछ, के बात पूछनी है? आप नू बताओ, ब्याह पाछे सबने बंध के रहना पड़े है? बंध के रहना पड़े है? ना, ऐसा तो कुछ कोना। माँ थारी कदर भी ना करदी, कदे इज्जत ना करदी, मन्ने कदे तो राजी बोलदी भी ना देखी, इसा ही होवे के? ऐसी कोई बात कोना। अर रही बात माँ की, देख वो माँ कर मेरा बीच का मैटर है, ठीक है, माँ ने मैं पसंद कोना, तो जरूरी कोनी होता कि सारी सास इसी होवे। बहुत सी तो सासू इसी भी होया करे कि बहू ने बेटी ते भी ऊपर माने है, हर चीज की छूट देवे है, जॉब करवावे है, बाहर का आना जाना, लेना देना सारा बहू करे है। तू इस बात ते ना घबरावे कि जो तेरी भाभी के गैल्या हो है, वो ही तेरे गैल्या होगा आगे चाल के ना। ऐसा कुछ कोनी होवे। और अपनी चालती में तो देख, सारी माँ बढ़िया होया करे, बहुआं खातर किसी हो, इस बात की तो गारंटी कोन ले सकते ना। और रही बात माँ की, तो देख, तेरे खातर बढ़िया रिश्ता टोहगी, इसा ससुराल टोहगी ना, जड़ै तन्ने कोई भी कमी ना हो। बहू खातर बेशक खराब है माँ, पर तेरे खातर खराब नहीं है। ना भाभी, मेरा तो कति ब्याह तै मन ए उठ गया। जिस तरह माँ के गेल नू राखे ने, मेरा जमा ही जी ना करदा ब्याह ने। अच्छा, इसी बात है, जे मान ले काल ने तेरा भाई मन्ने दुखी राखता हो, तो फिर भी तू यही बात सोचेगी के? ऐसा कुछ कोनी होता पागल, सबके भाग अलग अलग होवे हैं। जरूरी ना होता जो चीज मैं बर्दाश्त करूँ वो तू ही करे। अर रही बात सासू की, तो देख माँ है, कुछ साल ए तो दुखी करेगी, पाछे रे धणी गेल्या रहना हो है सारी उम्र। खुद के बालक बच्चे होया पाछे इतनी ना सुननी पड़या करे कदे भी। अर मैं तो नू कहूँ, तू ये नेगेटिविटी दिमाग में ना भरे, ब्याह पाछे सब कुछ अच्छा ही होगा। अर इतनी बुरी सास ना मिले तन्ने, ठीक सै? ना टेंशन ले, जा कर ले काम। ठीक है भाभी। बिना बात की भड़क ले रही है अभी। माँ भी अपनी औलाद का अपने प्रति इतना खौफ भीतर पैदा कर रखा है, मैं तो फिर भी बहू रहगी। सही कह माँ, मेरे लक्षण ही इसे हैं, मेरे चालते चालते तो ठुड्डी भी बंद हो जा है। भाभी, वो थारे ते एक बात करनी थी भाभी। हाँ बताओ, के बात करनी थी? वो भाभी, वो मन को था, मन्ने एक वो ना करो, जब माँ आगी ना तो चार गाल मन्ने सुना के चालती बनेगी, बता दे उनकी बात सै। मन को था, मन्ने एक छोरी पसंद है, मेरी गेली कॉलेज में पढ़े है, तो मैं उसके गेली ब्याह करना चाहूँ। हाँ तो? तो थम बात कर लो ना एक बार माँ तै, के भाई तै बात कर लो। पागल हो रहे हो के? घूंट घाट मारे है, किमे गोली गाली खाया है? ना भाभी। तो थमने मैं पाई इस बात खातर? थमने बेरा ने मेरी इस घर में के कदर है, के इज्जत सै? ना, नू कोनी कहंदा कि सीधी बात करो, थम नू कह दियो कि वा छोरी मेरी जानकार है और मैं रिश्ता कराऊं तो हो जाएगा रिश्ता। देवर, मैं तो थारा भाई आगे बहाने मार सकूं, माँ तो मेरी शक्ल देखना पसंद ना करती। रोटी घाल के धर दूं तो मेरे कानी आप पलक उठा के कोन देखा, इतनी बड़ी बात कुकर मान जाएगी? तो थम भाई ते तो कह सको ना, भाई ते कह दियो, और जैसे सूत बैठे ना तो माँ ते कह दो तो और भी बढ़िया है। शेर का मुंह में हाथ ना गेरूं मैं, ठीक सै। अर रही बात थारा भाई की, उन ते उन तै देखो मैं बात कर लूंगी, बता दूंगी। भाभी, मना लियो भाई ने भी, भाई बात कर लेंगे पाछे माँ तै ना। थारे पर मन्ने बेरा है कितनी जले है माँ, तो उस चक्कर में मैं न्यू सोचूं था भाई देवर, जलन तै याद आई, एक बात बताओ, अगर माँ मान भी गई तो माँ भिड़ते ओड़ मुंह पाड़ेगी, यो चाहिए, वो चाहिए, जब उनके घर के ना दे पाए तो? भाभी, एक सीधी सी बात सै, मांग्या उस खातर करे जो बढ़िया नौकरी लाग रहा हो, बढ़िया सबकी में, भाई बढ़िया खुद का बिजनेस कर रहा हो। मैं तो कोई नौकरी थोड़ी लाग रहा हूँ। देवर, या सोच थारी है, मेरी अपनी है, माँ की कोन्या। उसने तो अपना बेटा, वाए बात सै, हीरा बरोबर लागे, वो तो मांगेगी, के करोगे फिर? फिर के कहोगे उस छोरी तै जाके ना? थम बताओ। भाभी, सीधी सी बात सै, मन्ने कोनी बेरा, जब उस तै मेरा ब्याह नहीं होया ना, तो मैं किसे और तै कराऊं भी कोनी, और कराऊं नहीं, फिर कोई और गलत कदम उठाना पड़ेगा, क्या तो मेरा मरया मुंह देखोगे। और इसी बात ना बोलो देवर, अनाप शनाप बक्या तै क्यों है? अच्छा ठीक सै, मैं बात करूंगी, पहले मन्ने नू बता दो, वा छोरी कित की है, के नाम है, कौन बाप है, के गोत सै, ये तो बताओ, जिदे तो मैं बताऊंगी। भाभी, वा छोरी तो किलंगे की सै, और फिर प्यार में कौन से भाई वे हों सै कि किस गोत की है और कड़े की है। मैं उससे प्यार करूँ हूँ, सीधी सी बात या है। देवर, थमने तो बस प्यार प्यार दिखा है, पर घर के तो सारी चीज देखेंगे ना, थम क्यों कोन समझते या बात? तो भाभी, एक बात बताओ, जीवन मन्ने बिताना उसके गेली, घर क्यां ने थोड़ी बिताना। मन्ने पसंद है, उसने मैं पसंद हूँ, सबसे बड़ी बात या है। जब एक रिश्ता जोड़ा करे ना, वो दो परिवारां के बीच में जुड़ा करे, फिर थम या बात क्यूकर कह सको हो कि थमने उसके गेला जिंदगी बितानी है? जिंदगी तो सबकी कटेगी ना। भाभी, सबसे बड़ी बात तो उसका परिवार है कोनी, भाई भाभी सै, और भाई उसका बाहर नौकरी करे सै, बस भाभी भाभी सै। न्यू बताओ, किस तरह के परिवार जोड़ोगे, हैं? ठीक सै देवर, देखो ना, इतना सब कुछ बताने के बाद में ना तो थारा भाई तै बात करूँ मैं, ना माँ तै, बाबू आगे जिक्रा कर दूंगी, बाबू फिर भी समझेगा। हाँ, हाँ, सही कहो, बाबू वाली तो मेरे ध्यान कोनी थी। बाबू तै थम बात कर लियो, मैं बात करदा अच्छा कोना कहूँगा। आज 3 आली चाय देण जाऊंगी ना बाबू ने, जिद बात करके आऊंगी, ठीक सै? सही है भाभी, देख लियो थम जिस तरह हैंडल करो उस तरह कर लियो। ठीक सै। या सरकार भी है ना, यूं खरीद खरीद तो गेर ले सै, इब कैसे उठ रही है कोनी बता। जब मींह पानी आ गया, सारा नाश हो जाएगा। बाबू, लो चाय। हाँ बेटा, ले आ भाई। ठीक। माँ कोन्या दिखी घर ने। भाई, वा जा रही होगी, तन्ने बेरा है उसका, उसका घर ना पार्टी कैसे? अच्छा। भाई, कदे किते, कदे किते। के बात थी बेटा, किमे काम था के? हाँ, वो काम तो था। वो मैं न्यू कहूँ बाबू, देवर न्यू कह थे किसे छोरी ने पसंद करें वे, तो वे ब्याह करण की कहवें थे, वे न्यू कह थे माँ तै बात कर लिए। फिर मन्ने तो बेरा था माँ मन्ने के जवाब देगी, सोची आप तै आके बात कर ल्यूँ। उन्हें शर्म कोनी आई अक ब्याह की? म्हारे तै बतावां रे, हम करवां रे ब्याह, न्यू थोड़ी ब्याह होया करे सै। अर उसने कह दी, छोरी पसंद कर राखी सै, ब्याह कर ल्यूंगा। ये कोई गुड्डा गुड़िया खेल सै भाई? बाबू, इस बात का तो मन्ने भी बेरा है कि गुड्डा गुड़िया के खेल कोन्या, पर मेरा रिश्ता तो मेरे घर क्यां ने देख भाल के करया था ना, माँ भी देख भाल के आई थी, तो मेरी कौन सी उरे पटराणियां बरगी इज्जत हो रही है? न्यू बताओ, दिन में तो 10 बार गाल खाऊं मैं, और मेरे न्यू समझ में ना आती किस वजह तै अशुभ हूँ मैं, के मन्ने इसा काम कर दिया जो मैं कुलच्छनी हूँ, कौन सा मेरा पग फेरा खराब है। मैं तो न्यू सोचूं बाबू, अगर वो अपनी मर्जी तै ब्याह कर ले, कम तै कम धणी बीर खुश तो रहेंगे, और माँ ने कुछ बोलण का हक तो कोन पड़ेगा। और सच्ची, तन्नू ने देख के और याद आई, बेरा आपने, हाँ। मेरा हाल देख के नै इस छोरी के दिमाग में भी यो बड़ रहा है कि ब्याह पाछे इसने भी इसी सासू मिलेगी और इसका भी न्यू जीना हराम होगा। रे तो वा खुरपाड़ी रांड मानना तो कोनी, वा न्यू कह सै, छोरा तो मैं ब्याहूंगी। हाँ, पहले का तो तैं ब्याह करया था छोरे का, बड़ला का, इब मैं सारे काम करूंगी, इसी अड्डी सै। ब्याह चाहे कोई करो, मेन बात या हो है कि जिनका ब्याह हो है ना, वे सुख शांति तै अपना जीवन बिता ले, पर अपना तो ऐसा कुछ है ही कोनी। मेरी तो जिंदगी नरक बन रही है। और मैं तो सीधी सीधी या कहूँ, अगर वो अपनी पसंद तै ब्याह करे तो कर लेने दो। बेटी, ये बात तू और मैं समझां सां, वा रांड तो कोन समझे। तो बाबू, आप समझाओगे जिद मानेगी ना माँ, तो माँ की खुली डोर आपने कर राखी, तो कसण आले भी आप ही होगे। मन्ने भी किमे बोल लेण दो, मैं भी किमे बताण आई हूँ। हाँ बेटी, तू बता के कह थी? बाबू, मन्ने भी ब्याह ना करना। तो भाई, ब्याह तो देख करना ही पड़ेगा। बेटी घर ने किसे खटाई सै? बाबू, मन्ने भी पढ़ना है, लिखना है, नौकरी लागूंगी। भाई, बात तो तेरी भी ठीक सै, पढ़ना लिखना सै, फिर तेरी माँ तो कोन मानेगी इस बात ने। बाबू, थम सब क्यां में माँ ने क्यों अड़ाया करो? अरे, वो सही सी। तो बाबू, कदे तो आदमी घर फैसले ले लिया करो, किसे का भी हक की बात होगी, माँ देखेगी, माँ देखेगी। भाई, मैं किमे कह दूंगा ना, वो के तो घर छोड़ के चली जाए, के किते कुआ जोहड़ कर लेगी, घर का नाश हो जाएगा बेटा। बाबू, नाश तो हो रहा है, माँ के चक्कर में इतनी जिंदगी बर्बाद हो रही है, माँ एक कुआ जोहड़ में पड़ जा, सही हो जाएगा। बेटी, वा किसे की कोन समझे। और फिर एक बात बताऊं भाई, मैं उसकी करूंगा बात, पर मानना तो कोनी, फिर समझा के देखो जी, हाँ मान्या जा तो। देखो बाबू, अगर नॉर्मल बात होती ना तो मैं किम्मे कोनी कहूँ यार, लेकिन ये बना थारे बालकां की जिंदगी का सवाल है अर थमने बात करनी पड़ेगी। बेटा, बेरा तो मन्ने भी सै, अर बेटा कोई बात कोनी, तेरी इच्छा पढ़ण की है ना, तू पढ़ ले, उसमें तो मैं देखूंगा। कर लियो बात। करांगे भाई बात। ठीक सै, जा, आज छुट्टी थी के तेरी? हाँ बाबू। तावळा आ जा ने, तू तो जहाज में लिकड़े कोनी नी। मैं न्यू मेरे छाती में दर्द हो रहा है, बेरा कोनी, पैरां में मेहंदी की लाग रही है के। संदीप, अरे ये छोरी कौन है? माँ, या कोई छोरी कोनी, या इस घर की बहू सै। के कहण लग रहे भाई? हाँ, ठीक। पर रो, किसने पूछ के ब्याह के ल्याया है? शर्म ना आई तने? अरे के के सपने देखे थे, सारे माटी में मिला दिए। के सपने देखे थे माँ, कि तेरे घर ने देळिया तई सब किमे भराग ले, ये सपने देखे थे? अरे देळिया तो भरण की तो गई है, बीती बात है। मैं को बिना पूछे ब्याह करवा लिया तू, किसकी सै या कौन सै, कित की सै? माँ, जब पूछ के ब्याह करदा तो तू करण देंदी? तन तो ओड मुंह पाड़ना था कि मन्ने तो यो चाहिए, मैं तेरे ब्याह में यो करूंगी, फलाना करूंगी। मतलब मेरे अरमान मेरे माटी में मिल गए सब। तन्ने तेरे अरमान कर लिए भाई के ब्याह में पूरे, और जो अरमान करे थे पूरे, वो तो मन्ने दिखण लाग रहे हैं। अरे भाई के ब्याह में क्या अरमान पूरे करे थे? और तो तेरे बाबू अपना पगड़ी अड़ा के खड़ा हो गया, और तन्ने जमा नाक कटा दी मेरी तो। माँ, नाक कटो चाहे सर कटो, मैं इससे प्यार करूं था और इसने ब्याह लिया इस घर में। क्या हुआ प्यार है? प्यार वो है जो थम किसे ते भी कोन करदे, और सबसे मेन बात मेरी भाभी ते भी कोन करदे। थोड़ा घणा तो माँ आला लगाव रख। अरे उसका क्यों नाम लेवा सै? एक तो होणी बढ़ रही थी, एक या तू। चल उठ। माँ, इसका नहीं हाथ करने की कोई जरूरत कोनी, ना तो या आरजू भाभी और ना मैं दीपक, ठीक? जो वो थम इसतै कहोगे और मैं खड़ा सुनूंगा, समझ में आ गई? क्या मतलब है तेरा? या इस घर की बहू है बाबू। देख ले, देख ले तेरे औलाद के काम है। देख ले, सारे काम तेरे सही है। मेरे के काम है? मैं नहीं लाई इसने। अब तन्ने शिक्षा दे रखी सही है। अरे बेटा, आज मन्ने बात करने दे, इसते तू ना बोल ले। सारे काम तेरे सै, तेरे लक्षण देख देख के ना ये काम हो रहे सै। अरे किसे ने जानस तू, आगे तेरा बेटा सै, आगे बहू सै, धणी सै। और किमें सिखाना था, और वो सिखा दे। और के सिखाना हो था? ठीक सै, ब्याह कर लिया। बेटा एक काम करो, तम भीतर चलो और गांव में तमाशा क्या करते? जा भीतर। भीतर के, किसने पूछ के जा भीतर? किसने पूछ के कोनी, मेरा घर है माँ, और 100 बार जाऊंगा, ठीक सै? जिसी तन्ने म्हारी इज्जत करा रखी ने, उसी तेरी करवा। तेरा घर सै, इसका कोनी। हाँ, कौन तो करेगी ये या? इसने मैं ब्याह के ल्याया सूं, ठीक सै? किसको ब्याह के ल्याया है? ना, तो मैं एकला ब्याह के ल्याया सूं, सात फेरे भी मन्ने ले रखे हैं और सातूं वचन। इन्हें समझा ले। बीघा। समझा रखा सै। बस सर फोड़ दूंगी। हाँ, सर। तू रहने देना। फोड़ लिए माँ, जो फोड़ने थे तन्ने। जा बेटा। ये बाट देख, या संदीप की बहू है, किसी और की कोन्या। ठीक सै यार, तन्ने करी जागी, तम भीतर ने चालो। तन्ने तो तमाशे दिखाने, भीतर ने हो ले, उड़े बैठ के बात करांगे। सर, किसी बात करे है? हाँ, ठीक बात करूँ सूं। अरे, अरे क्या होती? तू ये तो कोनी कितने थे, जब तो सही हो ना, तो ये काम कोनी हो, छोरन ठीक करया सै जो करया सै वो। मतलब, तू भी उनका मैं मिल रहा है? मैं के मिल रहा सूं? ठीक मिल रहा सूं मैं। ना, तन्ने तो आपकी चौधर चलानी सै, चला ले चौधर। सही कहे तेरी चौधर में ये काम होंगे। सही कहे, खून खून का होया करे। हाँ। मैं कौन हूँ तीसरी तेलन? खून कौन? तू घर में मिलके कोन चल रहा है, किसी ने इज्जत है कोन दे, किसी ने किम समझे कोन तू? मन्ने तो न्यू लागत, तन्ने कही है, इस छोरे तक ब्याह ले, ये चप देसी, मैं तेरे कानी हूँ। अगन हो ले। हो लिया अगन है, बात सुन ले जाना। ब्याह के तो ले आया, फिर सुख तै टूक मैं भी ना खाण दूं। अरे भली होई तो चली जागी, नहीं ना, बासे पानी पियाऊंगी, काट के छोड़ूंगी। मैं काट के छोड़ेगी, बहू सै इस घर की। देख लिए तो दिखा, या रहोगी कि मैं रहूंगी। हाँ, देख लेंगे, तेरी चल लगी इस घर में। ये तो सही कहा करदे कि मेरी माँ छोली है, सच्ची में गुस्सेल है, मेरे हिसाब तै तो मानना कोना माँ। अच्छा, आज तन्ने माँ की टेंशन हो गई? जीजी, टेंशन तो होवे है। मैं तो न्यू सोचू थी, अगर मेरा माँ बाप कोना, तो मन्ने आगे माँ बाप का प्यार तो मिल जाएगा कम से कम। तो फिर इतना तगाजा करण की के तावल थी थमने? मन्ने देवर तै कही थी कि मैं बात करूंगी और मान जाएंगे घर के, फिर ब्याह कर लियो। और तूने पता नहीं सा ब्याह करके के मिला थमने। जीजी, थारी बात भी साची है, पर नू देखो ना कि मेरा भाई भाभी है, माँ बाप सर पर कोना, वो और किते रिश्ता कर देंदे फिर। अगर इस घर तै रिश्ता जाता सुनीता, तो वे क्यों करार किसी और घर में तेरा रिश्ता? अरे तू देख ना, तन्ने बेरा है, इस घर में है ना, मेरी कोई वैल्यू कोनी। इस घर में माँ मन्ने बहू ही कोन समझती। मैं तो राजी रजा तै आ रही हूँ। अरे मेरे घर क्यां ने रिश्ता टोह के ना फिर ब्याह करा था, फिर भी माँ मन्ने बहू ना मानती। एक अधूरी बहू हूँ मैं, जिसका फर्ज सुसरा खातर भी पूरा है, धणी खातर भी पूरा, ननद खातर भी। पर तन्ने बेरा सासू खातर चाहे कितना ही कर ले, सासू उसने कुछ ना समझती। इन बातां का तो जीजी मन्ने बेरा है कि थारी इस घर में कोई ना चालती अर ना थारी कदर। फिर भी नू देखो कि मैं इस घर में आई हूँ ना, तो कुछ सोच समझ के तो आई हूँ। ठीक है, तू आई, तन्ने ब्याह कर लिया, पर देख, कह्या करें, बड़्यां का आशीर्वाद भी जरूरी हो है। तो आज नहीं तो काल माँ मान तो जावेगी ना, मन्ने भरोसा है माँ पे। इसा इसा भरोसा मन्ने बेरा ना कै बार हो लिया, अर हर बार टूट जा है। तन्ने बेरा है, माँ का है ना, माँ के दिल में अपनी जगह बनाना इतनी आसान बात कोनी। इब तो मैं तन्ने नू कह दूँ कि माँ ऊपर की सख्त है, भीतर की नरम है, पर इसा कुछ कोनी। जिसी ऊपर तै सख्त है ना, उतनी कठोर भीतर तै भी है। इतनी तावली उनका दिल ना पिघले। कोई बात कोनी, इब तो भगवान भरोसा है, जो कुछ होगा उसकी मर्जी तै होगा, पर कम से कम मैं आपका दुख तो बंटवा सकूँ ना। चल ठीक सै, हार गई होगी, तेरे खातर कुछ ल्याऊं? ना, कुछ ना, इब तो बस। सही कहा करदे वे, अक मेरी माँ छोली है, कोनी मानै, पर माँ की बातां तो ना लागदा कि मन्ने अपना लेगी। मैं तो या सोच के आई थी, कोई बात कोनी, जाए बाद में आदमी समझ जाया करे। भगवान, इब तो तू ही है बस, जो करेगा ना तेरे हाथ में है। देखो। किसने कही है अड़ै इस ढूंढ पर कब्जा करण की? किसने पूछ के आई है तू? माँ। के लागे मेरी? मानो तो मैं थारी बेटी। किस मुंह तै कहे बेटी? कौन सा हक तै कहे बेटी? मन्ने अपनी बहू ना मानी तू, अर ना मेरी बेटी। तो माँ, इस घर में मैं ब्याह करके आ रही हूँ, और नू बता दो क्यूकर चली जाऊँ इस घर तै? इब तो थमने अपनानी पड़ूंगी मैं। ब्याह के आ रही है? कौन गया था बरात में? के मंडे रुपए थे? के मेरा छोरा मोड़ बांध के गया था? एक बार मेरी बात तो सुन। मैंने न्यू कह दिया, अक माँ ना कहे तो क्या तर कहो माँ? खड़ी हो। हाँ, बोल। मेरी बात तो सुन ल्यो। सुना। थम नू कहो नी, अक बरात ना लेके गए, ना रिश्तेदार गए, तो थारा छोरा तो मोड़ बांध के गया ना। और देख, मेरे माँ बाप कोनी, तो मैं भी नू चाहूँ कि मन्ने आड़ै माँ बाप का प्यार मिले। हे, मन्ने आड़ै अनाथ आश्रम खोल रखा है, तेरा माँ बाप कोनी, वो मरे ओड़ा, तू मर जाए, म्हारे क्यों छाती पे चढ़ा गड़िया? बस माँ, नू तो ना बोलो कम से कम। बिना माँ बाप की बेवारसी मैं आड़ै रहण ना दूं। और आड़ै मेरे घर पर कब्जा करने की कोई जरूरत ना है। या तेरी एक चुन्नी लेके आई है ना, या लेके लिकड़ जाइए। मैं मेरे बालकां ने ना राखूं, जो तेरे बरगे हो तो, तन्ने तो राखूं के थी। माँ, थम जिस तरह राखोगे ना, मैं नू रहण नै तैयार हूँ। बस मन्ने घर तै ना काढ़ियो, मेरे भाई भाभी जिंदा जी मर जाएंगे। तेरे भाई भाभी आई ना कोनी कटी, तू बिना पूछे ब्याह करके आई सै। आई भाई भाभी आली, जे तन्ने भाजणा था तो और किसे के छोरे गेल भाज जांदी, तन्ने म्हारा घर पाया के? अब बेशरम है। माँ, कम से कम ये ताने तो ना मारो। चाल मारूं तेरे, चाल मारूं, जी तो करे है, ठा के ईंट सिर में मार दूं, फोड़ दूं भोभरा। माँ, इस तै बढ़िया थप्पड़ ए मार ल्यो। अर इब जो गलती करनी थी, वा कर दी हमने। इब तो माफी देणी तो बड्डे का हाथ में हो है ना। मेरा हाथ ना लगावे, मैं कौन रे, तू कौन? माफी देने का तो कोई खाना ही कोनी। मैं न्यू कहूँ सूं, जे भली चाहो ना, तो अड़े तै चली जाइए। तेरी खातर आधा घंटा सै, आधा घंटा में जे चली गई तो नू बताओ माँ, मैं कित जाऊंगी, कित जाऊं मैं? अरे कित जाना, आड़े ठिकाना था तने, हैं? बढ़ा के मार दूंगी, रोशनी कह दिया कर मन्ने, मैं फालतू के अंड बंड ना चाहूं, समझ गई? ना मन्ने अतैया गतैया आवे, सीधा कहना और सुखी रहना। मतलब न्यू कहूं ना, लिकड़ जा, तो लिकड़ जाइए, मतलब लिकड़ जाइए। आगी के समझ में? ठीक है माँ। हाँ, जे मन्ने पागी ना तो काट लूंगी पंजिया ने। बिना पूछे बड़ गई अड़े, आई थी लासी लेण, घर की मालिक बन बैठी। एक चुट्टी लागे संदूर, इस घर की बहू बन गई। बहू बन जाना इतना काळजा चाहिए, अर इतने नोट लागे है अगला धणी के, जद बहू बना जाए, न्यू कोनी, अगर अरे घरे नथु घरे आ बड़े इस घर में। एक बार और कहूँ सूं, चली जाइए। हाँ। इब तन्ने तो कह दी माँ कि इस घर तै लिकड़ जा। और दूसरी बात, तू सिंदूर की बात करण लाग रही है, तो इस एक चूटी सिंदूर की कीमत मेरे तै पूछ कि के है? ये मेरी धणी की इज्जत है, मान सम्मान है। चाहे दुखी राखूं चाहे सुखी, मैं इस घर तै कित्ते ना जाऊं। अर ना मेरे भाई भाभी की नाक कटवाऊं। जिस हाल में राखोगे, उसे हाल में रह लूंगी। जाऊं मैं भी कोना। बेटा, किस तरह करेगा इब, के करां बता? बाबू, समझ में नहीं आ रही। गांव वाले भी कहने लगे, लारा भजा के बहू ने लिया आया, तो आज माँ भजा के तो क्यों लिया, ब्याह करके लेके आया सै। भाई, भजाना तो के सै, इन्नू बता बोल्या प्यार करूं सूं, ले आया, फिर के करां? इब भाई राखनी तो पड़ेगी। बाबू, इब ताड़ांगे तो भी मर सै, ना ताड़ांगे तो भी मर सै, माँ तो जीण तो कोनी दे। बेटा, यही तो बात है, तेरी माँ कोनी माने, अर कई बार समझा ली, फिर ना उसका समझ में कोनी आवे। मेरा जी में तो इसी आवे, उसका डोगा ले खाल तार लूं। अरे, ब्याह लिया था, लिया, क्यों लोगां ने तमाशे दिखाण लाग रही सै? फिर ना उसका समझ में नहीं आवे। वा ए तो बात सै चाचा, मन्नै नू कहण लाग रहा था, ले भाई, तेरी माँ कलह कर दी रह है, क्यों सांग बना राख्या है, क्यों लोगां ने दिखाण लाग रहे हो? अरे गाम राम कहण लाग गया इब तो, अरे ब्याह उसका करया कोनी था, तो उसने खुद कर लिया, तो इब क्यों गैली पड़ रहे हो उसका? भाई, आज तो मन्नै नू कह सै, तड़कै साबत गाम कहेगा, अरे कुहावै सै ना, ये सारे काम सैं तेरी माँ के, या कुहाण लाग रही सै, एक बात भी कोनी मानै, राम उतर जा नै तो भी कोनी मानै। मैं नू बोल्या, छोरी नै है ना गरीब घर में ब्याह देंगे, अर उन्नै धन दे देंगे, छोरी की जिंदगी भी संवर जाएगी, अर अगले की भी। फिर ना फौजी कै ब्याहूंगी, फलाणा कै ब्याहूंगी, तीसरी बात चाहिए उसनै। बाबू, चल, मेरी माँ छोरी नै ब्याह देगी, अच्छी बात सै। मेरे लिए बहू नै तो सुण ली थी माँ की, थप्पड़ भी खा लिए, अर किमे कही भी कोन्या। अर बहू दूसरी आई सै, इसकै आगे किमे एक्टिंग बाजी करण लाग रही है। वो बहू नै किमे सोच ली, किमे कह दी, एक बार हाथ ठा दिया, के बनेगी माँ? अरे इसनै इस बात का कोनी ज्ञान है। तेरी बहू तो भाई भले घरां की सै, अर सारी एक सी कोनी होया करै सैं। तो वह तो जात तरवा लेगी ना, जिद मानेगी। ये समझ में कोई बात कोनी। ये म्हारै समझ में कोनी आंदी बाबू, के करणा चाहिए बाबू, थमनै करणा है, सो करणा है तो। भाई, समझ में आ रही सै, एक बार और समझा के देखूंगा। देख, मानगी तो ठीक सै, ना फिर मैं मेरे लिए पा गया ना, तो फिर नू सोच ले भाई, मैं तो फैसला कर ही दूंगा। ठीक सै बाबू, फैसला ही होणा चाहिए, फैसला हो जाएगा तो ठीक रहेगा। तो एक बात बता ना भाई, अरे समझाए तो आदमी नै मान जाणा चाहिए, हैं? और घर नै अपणा भाई दाऊं सुथरी ढाल राखणा चाहिए। ये बालकां नै जो कर दिया ना, वो कर दिया, ये वो बात की उल्टी आवै सै फिर ना, इसनै घर तै काढ दूंगी, इसनै तार में का काट दूंगी। बता, के कर लेगी? कोनी मानै मेरी माँ। हाँ। अर छोरी गैली पड़ी रह बिना काम नै, वा छोरी रोई जा है 24 घंटे। वा ताली बालकां धोरै बैठी रहेगी, भाभी नाट जाना है, भाभी नाट जाना है, ये बात बोल रहा हुआ बेचारी। अरे उसके पढ़ण की जी में सै, अर नू बोली, बाबू मैं तो पढ़ूंगी, पढ़ लिख के किमे कामयाब हो जाऊंगी। अरे बालक बुद्धि है, ब्याह की उम्र थोड़ी हुई उसकी। अरे बता के उम्र हुई सै उसकी, फिर ना उसका तो एक कोनी लाग्गै, मैं तो नू कर दूंगी, मैं तो नू कर दूंगी। भाई ठीक सै, तू चिंता ना करे, मैं करूंगा बात तेरी माँ तै। ठीक सै बाबू, हाँ, कर लियो। और बात के करूंगा, बस जो आखिरी तोड़ सै यो, तोड़े कर दूंगा मैं तो। ठीक सै। हाँ। जीजी नू कहवै थी पाणी की बोतल भर के धरणी है। पाणी की बोतल सै तो दे दे। कोन्या इसमें, कसूती तीस लाग रही है। कित जा रहे थे थम? अरे बाबू नै किते भेज राख्या था मैं कोए काम। तो कम से कम बताणी तो होया करै कि भाई मैं शाम नै कोनी आऊं। थमनै बेरा, डर डर के रहण लाग रही हूँ मैं। अरे दो दिन तो फोन चार्ज में कोनी था, अर काल मैं जांदे ध्यान कोनी दिया, तो यो फोन बंद था, मेरे याद कोनी थी, तेरा तो नया नंबर दवा राख्या, वो नया नंबर मेरे याद ना। फिर भी नू है, कम से कम एक बार बता देते तो टेंशन ना होती। और थमनै थारी माँ का तो बेरा है किसा सुभा है, दो दिन हो गया, मन्नै कवाड़ बंद करके रहण लाग रही हूँ मैं। के कहण लाग रही सै तू? कुआड़ बंद करके? हाँ, माँ नै तो कह दी कि 20 मिनट है तेरे धोरै, तू 20 मिनट में है ना घर तै बाहर हो लिए, घर नै चली जाइए अपणै। वो तो आरजू जीजी का भला हो बेचारी, जो मेरे कानी बोलण लाग रही है, नू बोली तू अब भीतर तै अपणा कुआड़ बंद कर ले, और जब तक देवर ना आवै ना, तू भीतर ही रहिए। वो तो इब माँ बेरा कोनी कित तोड़ नै गई, जब जीजी नै कही, जो पाणी पात तन्नै पीणा तो पी ले बाहर लिकड़ के। अच्छा, माँ भी इतनी ऊपर जा ली कि किसे की कोनी मानदी। माँ तै तो बात करणी ही पड़ेगी। नू कुकर तेरा तो हाथ भी ना लगा सकदी माँ। हाथ लगा दिया रे, थप्पड़ मार दिया, धक्के मार दिए, और इसतै बाध के करेगी माँ? थप्पड़ मार दिया माँ नै तेरे, अर धक्के मारे। इब तो वाए कर दी माँ नै, के तो माँ ए रहेगी, अर के हम ए रहवांगे। इब तो बस बात करणी पड़ेगी माँ तै। अगर थारा बस की है ना माँ तै बात करणी, तो बात कर ल्यो, नी बात मन्नै भी करणी आवै है। और उस टाइम मैं उल्टा हाथ कर देती, फिर के इज्जत रह जाती माँ की? अरे उल्टा हाथ करने की तो कोई जरूरत ना पड़े, जब तन्नै उल्टा हाथ कर दिया तो उसमें तेरे में फर्क के रह गया? तो इतने माड़े संस्कार ना दे राखे मेरे भाभी नै, मेरे भाई नै मेरे ती। हाँ, ठीक है? मैं भी इज्जत करूँ हूँ माँ की, और मन्नै भी नू चाहिए कि हाँ, मन्नै भी माँ बाप का प्यार चाहिए है, पर माँ तो कती सर पै चढ़गी। हाँ, तो सारी चीजां का हल इब निकल जाएगा, टेंशन ना ले तू, ठीक सै? देख अरे भाभी, इतने दिन हो गए, इतने साल हो गए, दिन नहीं, इतने साल हो गए माँ की सुण दिया है, उससे कोनी है बेचारी भी किमे, तू के करे थी? तो कोई बात कोनी, अगर भाभी तै यो काम ना होया ना, तो यो काम मैं कर सकूँ हूँ, थारा बस की कोना यो। मैं कर लूँ पहले किमे, पहले तू करेगी। पहले तो थारी है, जा पहले जाओ, कर ल्यो, के बात करोगे? ठीक सै, मैं माँ तै बात करूँ, पाछे करूँगा और किमे काम तो। नहीं तो मैं अपणे आली पर आगी ना, फिर नू देख ल्यो कि सारे सुधरते आ। माँ, एक बात बता माँ। दो पूछ ले। तू। मैं न्यू चाहूँ इस बनड़ी नै घर तै काढ दे। या तो लिकड़ै कोनी एक तर लाख तै। अरे तन्ने इसका हाथ बढ़ाया तो बढ़ाया कुकर? बचगी ना, जान काढ दूं मैं तो। न्यू जान हथेली पे कोन धरी के तू काढ देगी, ठीक सै? तू कहीं माँ अपनी जगह पर है, इज्जत करवा, ना तो ना करवाण की जी में ना तो बोलण की टाल कर सकै, कोई दिक्कत कोनी। अच्छा, हाँ, यो घर में तक मैं कहने की जरूरत कोनी, मेरा कोनी यो। वा तेरी बहू सै ना, मेरे मामे तो मैं भी तेरी माँ लागू सूं। मेरे मामे ना दे के गए यो घर, मेरे बाप दादा का। तो वा भी को ले आई अपने घर ते। हाँ, तो बस तो फिर, वो मेरा घर है ना, तू उसका भी घर है। हाँ, तेरा घर सै। हाँ। तेरा घर सै ना, तो तू रह। अब उसने ना रहने दूं मैं। वा आड़े रहेगी, और उसने कोई काढणिया कोनी। कदे ना रहा रे। रहेगी तो रहेगी, सीधी बात या है। तै माँ, मैं बताऊं तन्ने, बुढ़ापा में है ना सुथरी ढाल तेरी सेवा कराणी कोनी। मन्ने चाहिए कोनी सेवा। सेवा? और उस पर गेतली पर करवाऊं सेवा। जात का बेरा, पांत का बेरा नै। अच्छा, तू ल्याओगी पसंद के, अर वा तेरे फिर खुंड मारै सर में, वा तेरी सेवा ठीक। वा तो तेरी इज्जत करे है ना, या तन्ने बांधी कोनी। वा तो खुंड के बेरा मारेगी कि ना मारेगी, पर मैं उन्हें बख्शूं नहीं। हाँ, मन में ले जा माया तो, वा किते जा कोनी, अर मैं उसने जाण कोनी दूं। अर इतनी हिम्मत किसे की सै कोनी, ठीक सै? हिम्मत मेरी सै। हैं। काढ दूंगी 1 मिनट में। मन में ले जा। मैं ना रहण दूं उसने। मन को सपना में भी ना काढ सके, या तो हकीकत सै। तू तो किमे घणा ऊपरा हो रहा है भाई। ऊपरा ना हो रहा हूँ माँ, तेरी बातां के ऊपर। मेरी बात तो चले कोनी तू। अच्छा। बता, अच्छा घर में ब्याह के ल्याऊं तने। किसे अच्छा घर में ब्याह के ल्या, अगले की कड़ी तार के ल्यावै माँ, किसा अच्छा घर है। और सारी उम्र उसका गुलाम रहना पड़ा मन्ने, क्योंकि वा सब किमे ल्यावै। अच्छा, मैं रिश्ता कर दूं और तो तन्ने गुलाम रहना पड़े। माँ बाप की तो तू कदर ही कोनी करता, उनका गुलाम रह जाए। मैं सारी जिंदगी उसके गेली काटनी थी ना, मैं मेरा साथी मैं खुद चुन के ल्याया हूँ, और मैं जिंदगी मेरी काटनी है, थारे गेली कोन काटनी मन्ने। मैं ना रहण दूं इसने। या तो अड़े रहोगी। एक बार कुहा सै, लाख बार कुहा। पता है, कै बार कुहा ले। कोनी रहण दे। कोनी रहण। कोनी रहण दे। माँ कितने मार ले, लठ ले आऊं। के सोचा है, मैं मान जाएगी? अर तै के सोचा माँ, ये चार थप्पड़ मार के मैं मान जाऊंगा? ये पट्टे पड़वा लेगा? चुप हो जा, मेरे को फालतू माथा ना मारे। ए, पर रूंग ना छोड़, पर वा कोन जा इस घर तै, समझ में आ? देख लूंगा मैं, तन्ने भी, उसने भी। माँ, सबसे मेन बात तो या है कि तू मेरी माँ है, ये थप्पड़ खा लिए ना, संदीप ने कदे थप्पड़ भी ना खाएगी। ना घेटी तारै मेरी, यो काम और कर दे। बिना बूझे बहू लिया तो ना उतार दे मेरी। बिना बूझे बहू लिया आया और आड़े रहेगी। बस, और के कहोगी बे? परे हो जा। हाँ, इससे पहले मैं घेटी में गूंठा दे सकूं। दे दे, जान दे, दे दे, सारे। अरे तू परे रह। घेटी में गूंठा ले, जबान चल है। बेच दे हमने। किमे घणा है, बोलण लगे तो। न्यू करे देखे, कि मैं मेरे बेटे ने बेचूंगी, मेरे धन होगा। मन्ने ना बेरा था अक बड्डे होके मेरे सिर में खड़े करेंगे। अरे तो मन्ने तो बेरा था, मेरी माँ बड्डे होके म्हारे गेली इसी दुर्व्यवहार करेगी ना, तो खुद किते कुआं जोहड़ में मर जा आदमी। पाले सैं, पाले। पढ़ाए सैं, आई समझ में? अच्छा, पाले, पकड़े, हाँ। पाले पढ़ाए है तो फिर न्यू खराब माटी करेगी। इन पे हक मेरा सै, ना कि थारा। किसे ऐरी गैरी ना तू करी, आगे वो मेरी बहू सै। सब पाले सैं, सब। तो देश तै न्यारे कोन पाले हम, ठीक सै, देश तै न्यारे कोन पढ़ाए। देश तै न्यारे तम भी काम ना करो। दिहाड़ी बजा के कोनी पढ़ाए तने, मेरे बाबू ने कमाया है जिब हम पढ़े हैं, जिब हम खाण ने तेरा बाबू और जाम लेगा, और पाल लेगा ना। जाम लेगा। और पाल लेगा। तू तो कित्ते कोनी ना, बाबू को पाया पता है, सांस काढ दी। मेरे गेल माथा मारने जरूर, तेरे बाबू को मार टक्कर। मेरा सींग काम रे है, मैं ना कहूँ, मैं उसने ना रहण दूं, मतलब ना रहण दूं। हाँ, रहेगी तो रहेगी। तो जा न अड़े तै। जा न अड़े तै। अड़े रहेगी वा, फेर बताऊं हूँ। तो जा है के? रहेगी वा, देखूंगी वा रहेगी कि मैं रहूंगी। हाथ न पल्ले मियाँ मटकदा चल ले, एक चुन्नी ओढ़ ने ले ले चला जा। क्या हो गया सुनीता? कुछ ना, बस वो तेरे देवर छो में गया, कदे माँ गेल लड़ाई ना कर ले। लड़ाई तो हो ली, ठीक। और एक बात बता दूं, जै इस घर में रहना है ना, तो खुद का स्टैंड लेना पड़ेगा। भाभी, सारी उम्र हो गई थमने सुणदे सुणदे, अर माँ के ताने खांदे खांदे। अरे, थारे पै हाथ ही ठा ओड़ा है, अर आज इस पे बिठाया, तो सीधी सीधी बात या है, मैं मेरी बहू पै हाथ ठांदी देख कोन सकदा। कै तो माँ ही रहेगी इस घर में, अर कै फिर हम ही रहवांगे। किसी बात करो देवर, उसने थम जाम राखे हो, पाल पोस के इतने बड़े कर राखे हो, अगर वा चार बात कह देगी तो कोई बड़ी बात कोनी। चार बात? वा चार बात कोई नू 24 घंटे उसकी चार बातें कोन खत्म हो। तो कोई बात कोनी, इस बात का भी तो कोई समाधान होंदा होगा। आप नू कहो ना कि आड़ै माँ धोरै पिट्या कोन जावै। समाधान तो पिटा कोनी आड़ै, पर रवांगे आड़ै। पिटा कोनी, रवांगे आड़ै, फिर बिना स्टैंड लिए आड़ै ना रहा जा, और पिटना ही पड़ेगा। क्यों पिटना पड़ेगा? हमने सोच लिया ना कि हमने करना के है। कोई बात सोच लिया थमने? के सोच लिया? के करोगे? किम्मे कोन सोचा? जब घी सीधी आंगली तै ना लिकड़ै ना, तो आंगली टेढ़ी भी करनी पड़्या करै। सुनीता, माँ है वा अपनी, तू कितनी क आंगली टेढ़ी करे? तो कोई बात कोनी बेबे, माँ तो माँ की ढाल समझा लेंगे, जरूरी तो बात कोनी कि भाई हम उसका ऊपर हाथ ठावांगे। माँ कदे कोन समझे, माँ नू चाहवै है कि जिस तरियां माँ कहै ना सब उस तरियां रहवैं। अर बेबे, मन्नै तो आदत पड़ रही है रहण की। बेबे, अगर आपां प्यार तै बात करांगे ना, तो वो कहा करै कि पत्थर भी पिघल जाया करै प्यार तै। पत्थर कोनी वा, ना वा लुगाई की जात में लुगाई, बेरा ना उसका पां तळै के आ रहा है। जब्बे तो कहूँ हूँ। जब्बे कोनी कहना किम्मे, इब मेरी सुनो। माँ धोरै गई, ना, बाबू धोरै गई है माँ, अर खड़े हो ल्यो, साइड देणी है, अर उड़ै चालणा, आज उड़ै हिसाब करणा है। के आज तो माँ ए कोनी, काम ए कोनी। मतलब बात नै बढ़ाओ हो, सुलझाओ हो, अक माँ नै समझाओ हो? सुलझै कोनी या बात। इतनी बड़ी कोई बात कोनी है इस घर में जो इतनी बड़ी बात कोनी है। अरे कै साल हो गए भाभी की खराब माटी कर राखी है, 2 दिन तक नहाए कोनी होए, तेरे गेली पड़गी। तो या बात तो समझाओ माँ नै, अक माँ नै अपना लेणी चाहिए, आखिरकार बहू हां हम इस घर की। एक बात बताऊं, आदमी तो नर्रा ए तो बीच में पिसण का सै, नर्रा। इब माँ की ना मेर ले तो मर जा, इब थारी मेर ले तो मर गया, इब माँ नै किमे कह दे तो मर गया। थारे ज्ञान चक्षु बंद हो कोनी, अर माँ वा डटै कोनी। तो म्हारी के गलत मेर ल्यो थम, हमने गुनाह थोड़ी कर राख्या। हाँ, तो फिर मेर ली हूँ तो जिब भी कोनी मानदी थम तो। चलो फिर, चलो जीजी। दोनों लड़्या ना करो आपस में, बात करण बैठो, फिर थारा खुंड बाज तो जाए। मान्या करै किसे की, बड्डा छोटे की मान भी लिया करै। खड़े हो लो भाभी, आ जाओ। आ जाओ। कर लिया आराम। दो दो तकिए ल्याओ, और ला ले चार पांच। क्यों? और के? तेरे के आंट लागै सै? मेरै आंट लाग वा के काढै है तैं? के बात है? बात सुन ले, बात सै वा सै, तन्नै भी बेरा अर मन्नै भी बेरा है। कदे ही रांड नै काढ दे घर तै, अर ना देख ले फिर। मैं न्यू कहूँ सूं, जबान संभाल के बोल, किसनै रांड कहण लग रही सै? वो बनड़ी है। रे तेरे बेटे मर जां जिब रांड होंगे, अर मैं मर जां जिब तू रांड होगी। रे मुंह संभाल के बोल्या करै सै, बेहूदी। हाँ, मैं मुंह संभाल के बोलूं। अरे एक बात बता, तेरा के आगे का खास है वा? मेरा आगे का ना खास है। आज वो छोरा भी मेरे ऊपर न्यू राशन पाणी लेके ना और सुसा के आया। हाँ, ठीक कह है छोरा, तू करै आडी बात सारी। मैं आडी बात करूं हूँ? हाँ। तो मैं न्यू कह दिया, उन्नै काढ दे के तो मारूंगी, के मारेगी। तू एक बात बता, छोरा ब्याह ल्याया, घर में आगी, तन्नै तो राजी होणा चाहिए, तेरी बहू आगी, अर तू उसनै घर तै काढण की काम। हे भगवान, क्यूकर ब्याह ल्याया? कोई बान ना तेल ना, कोई भाती ना, कोई बराती ना। अरे बान तेल हो, जित्ते ब्याह उसके, कोर्ट में भी ब्याह हो जा सै, मंदिर में भी ब्याह हो जा सै। मैं कोनी मानती, कोर्ट आळे नै ना म्हारे खानदान में करै, ना मन्नै आच्छा लागै। तू मानना तो की, फिर मेरी बात सुन, मुंह फुड़ा के मानैगी, इतना मानना कोनी। क्यों? मुंह फुड़ा, कौन सा हो मुंह फुड़निया? अरे मुंह फुड़वा लेगी ये बात करेगी तो, हैं? मैं फोड़ द्यूं ना, छोरे फोड़ दें ना, कोई सी बहू फोड़ दे। हाथ ना लगा दिए, दही के भरोसे कपास ना खा दिए। देख नहीं। हाँ माँ। हाँ। क्या फैसला लिया? फैसला क्या लेना था? मैं इन्नै कोई ना काढ दे घर तै। या तो लिकड़ै कोनी। अरे लिकड़ांगे ना, तो सुथरी ढाळे लिकड़ांगे। अरे माँ, फैसला कोनी, फैसला बाबू लेणा पड़ेगा। अरे बाबू फैसला ले। अरे एक बात बता, या क्यों लिकड़ जा घर तै? तू आड़ै ब्याही आई थी, तै रहण लाग रही। ये दोनों बहू ब्याही आई सै, उरै रहेंगी। लिकड़ै तो तू क्यों लिकड़ी ना? मैं तो 150 आदमी गए थे ब्याह नै, जद आई थी। अच्छा। ना इसकी ढाल। 150, 300 उसनै लेणे खातर गए थे, वा रह लेण दी तन्नै। हैं? उसकी क्या इज्जत है? अरे या तो किमे ना ल्याई तो काम करके तो पूरे कर दे है, इन्नै कह सुण दी, उल्टा जवाब तो कोन देवै। अर ये जवाब मैं भी ना दूं और काम कर। तू तो बोलै ही ना बस, जवाब मैं भी ना दूं। इनका नाथ घाल दे, बोलण ना दिए इन्नै। माँ, एक काम कर ले माँ, जेल में पकड़वा दी और किमे करा दियो। इसा क्यों लागै है कि थम लुगाई जात नै देख के राजी कोनी? थम चाहती कोनी कि थारे सिवाय इस घर में किसे लुगाई का, किसे छोरी का बसेरा हो? अच्छा है, राबड़ी न्यू कह मन्नै दाने तो खा ल्यो, तेरे पास लग गया जे। अरे ठीक कहण रही है। एक बात और बताऊं माँ, कल नै तू म्हारे गैल द्वेष करण लाग रही ना, बेटी तो थारै भी है, कल नै इसके गैल कोई बुरा करेगा। मेरी बेटी नै मैं न्यू ना ब्याहूं, जिस तरह तू आई है तिगना ठा के नै। हाँ। तन्नै सब कुछ होया। मैं तो देखभाल की ब्याही थी माँ, मेरे घर के नै, फिर उन खातर तो मेरा पगफेरा कदे खराब ना था, थारे खातर क्यूकर हो गया? इब कह दो ना देवर का ब्याह है, वो भी मेरा पगफेर की वजह तै हो गया। तेरे तो लक्षण काम कर रहे हैं यार। अरे या किसे नै कोन सड़ावै, या सै कलखोर, our new सोचै मैं रहूं रे। हाँ, मैं कई कलखोर हूँ। माँ, आदमी का पगफेरा अच्छा भी होया करै। या आया पाछै मैं नौकरी भी लग गया सूं, हैं? इसका ब्याह भी हो गया, उसके ब्याह की बात भी चल रही है। इसनै ब्याह कह है तू? माँ, ब्याह भी, यो भी ब्याह ऐसा है, तै ब्याह नहीं करे, यो ब्याह नहीं करे फिर। हाँ, एक काम करो, मेरी छोरी नै और भजा दो तड़कै नै। बोले, अच्छा, तो ये दहेज, दहेज हमारा मरमत को लिया था ने। माँ, चाहे कितना किमे कर लो, मैं इस घर तै जाऊं कोना। हाँ, तू सही कहे या। कदे चली जा रे। कोन जाऊं? अरे कोन जाया? क्यों चली जाएगी? बता, गाँव रहेगी सुथरी ढाल, छोरा गेली आ रही है। तो मैं ना रहूं इस घर में, इसके घर। हाँ, निकल जा, जा। और किमे करवाओगी के? मन्ने करामात आली होनी। एक बात बताऊं? आपकी सोच नै करवा रखा है, जो करवा रखा है। एक बात बताऊं माँ, ना तो किसे का ब्याह खराब, ना किसे का पग फेर खराब। जो तुम 24 घंटे घर में कास राख्या करती ना, वा कास खराब। कह्या करो ना माँ, जिस घर में रोला होण लाग जा ना, तो उस घर में क्यां में बरकत होंदी, ना उस घर में लिछमी आवे, ना उस घर में सुख शांति रहती। अर यो रोला की वजह भी थम ए हो, और जो कुछ हो इस रोला की वजह मैं हूँ? हाँ, थम हो माँ। अगर थम म्हारे तै अपणे मन की बात बतलाती, प्यार तै रहती ना, तो आज इन दोनों ने ब्याह ना करणा पड़ता। देवर थारे तै खुद आके बात करै, अर माँ, मन्ने ब्याह करणा है, अर तू चालेगी। थारे तै मन की बात बतलाऊं? और किस तै बतलाओगी? अरे 30 साल हो गए, जो आदमी मेरा आँख ठा के सामने कोनी बोल्या, देख कुकर बोले है। हाँ, बोले। अरे ये तेरी बहू कोनी, ये भी बेटी सै, या बेटी सै ना, ये भी बेटी सै, अरे समान ने तो। या कच्छी बेटी मानी। ये बेटी सै। या कच्छी बतला ली इस तै तो। माँ, तैं मेरे तै बोलण का मौका दिया, आज तै धोरै बैठ के बतलाई है, ब्याह तो मन तै रखा है तेरा मेरा कतई ए। देख लिया, देख लिया, छोरी कदे सांस कोनी पाड़्या, और तेरी वजह तै आज देख कुकर कावळे ढाळ चिपड़े मेरे बाहर को। मन्ने के कर दिया माँ? माँ बुलवावै तै, और कोई ना बोलता। मैं बुलवाऊं हूँ? हाँ, तैं बुलवा ही जाए। या होणी बड़ी है ना, जिस पाछे घर का यो सांग बिगड़्या सै। मन्ने किमे ना करया माँ, जो तेरा तो इलाज करना पड़ेगा। मैं इनको सिला के खा ले लुगाई ना, पहले इसे ने देख लियूं मैं। बस माँ, मन्ने आरजू जीजी ना समझियो, बहुत हो ली है थारी, नहीं तो थप्पड़ मन्ने भी मारने आवैं हैं। आई बात समझ में? तो माँ के करण लाग रही है? डट जा बेटी, करवा लियो की इज्जत है। अरे बहू नै हाथ थमा दिया, नू सोच ले मार ए दिया। माँ कौन था सोब है, अक मान जा, मान जा। के रही इब तेरी? रही के, माँ ने काम करवाणा था, आज नहीं, आज तै कई दिन पहलां करवाणा था माँ ने तो काम, हैं? क्यों? माँ काम ए इसे करया करदी, उसके गैल लागी रहा करदी, कद छोरी के गैल लाग ली, फिर म्हारे गैल लाग जाया करदी। अरे सारा घर आगे धर रखा था। ये तो इसका गैली, और ठीक सै इसने उल्टा जवाब दे दिया तो मन्ने न्यू ज्ञान हो गया कि बेटी के हो, बहू के हो है, और किसे ने दुखी करना के हो है। हाँ, और बात भी सही सै, नू कहा करै हैं, लत्तां के भूत बातां तै नहीं मान्या करै सैं। जिसा हो ना, उसका उसा जवाब देना, ईंट का जवाब पत्थर तै दे, जिद अगला समझ में आवे, इतने समझ में ना आवे। बाबू, ये बात ही समझ में। पर ये बात थम कहंदे अच्छे कोनी लागदे। हाँ। क्यों? थम पहला स्टैंड ले लेंदे, तो ये बात होणी ही कोनी थी। बेटा। थम थारी खुद की चलांदे, ये बात होणी ही कोनी थी। या इसी कली आ रही थी, या सारा घर का नाश कर दिया, और खुद तो मरे यार, और आप ही ने भी मरवावा यार। जिद बेटा मैं तो सोच के, मैं घर बस्या रह जा, बालक सुथरी ढाळ रह जा, या बात सोच के रह गया बेटा। ना हाथ तो मैं भी ठा सकूं था, मेरे भी हाथ सैं। देख लो, उकरे आंसू पड़ने लग रहे हैं। फिर ना? बोल। हाँ, भाभी तो सारी उम्र पिटी गई, आज आपके आंख्यां में तो पाणी दिख गया, और उनके आंख्यां में पाणी नहीं, लू आया करता। बोलदी कोनी ना माँ, बोल इब, जवाब तो दे किसी चीज का। क्या का जवाब है भाई? इब जबान कोनी पाटे इसकी, इब तो इसका मुंह में दही जम गया। माँ, मेरे पर गलती होगी, मैं नहीं चाहूँ थी कि आप पर हाथ ठाऊँ मैं। भाई, गलती कोनी, ये तो अच्छा काम होया सै, जिस तै माँ चुप तो खड़ी होगी ना। आज तक जिंदगी में हमने कदे में म्हारी माँ चुप कोनी देखी। ना बेटा। मेरे बाप पर चुप कोनी, आज थारे पर चुप तो होगी या कम से कम। गलती इन तै ना हुई, गलती तो मेरे तै हो रही है। इतने दिन हो गए इस नाई ने, मन्ने कदे या अपने घर की बहू ना समझी। एक बस काम करण आली बिना दहेज की। न्यू सोचा करदी कि मेरे घर की अधूरी बहू है या। मन्ने माफ कर दे बेटी, बहुत बहुत भला हो तेरा मेरी आँख खोलण खातर। मन्ने ना बेरा था कि जिसी मैं बहू सूं, इसी तम भी बहू सो। माफी मांगण की जरूरत कोन्या माँ, बस हम इतना चाहवां हां कि थम खुद भी सुख शांति तै रहो और हमने भी रह लेण दो। थम भी बहू बन के आई थी और हम भी बहू ही बन के आ रहे हैं। और तो हम भी तो अपनी बहू वाली जिंदगी चाहवां हां ना इस घर में। और मेरा तो माँ बाप कोनी थे, तो थमने तो माँ बाप का प्यार और देना चाहिए था। अरे, इसा काम नहीं करना चाहिए। अगर बहू पै माफी मांगनी पड़े, अरे, इन्हें गले गल लगा के रखा, अरे, सुथरी रखा, अरे, हैं? एक बात और, जिस छोरी ने अपनी कह है माँ तै, उस छोरी ने तो कदे बेटी कह के बोली ही तने? हाँ सी कदे बोलती देखी कोनी हमने, हैं? खाली स्कूल में ताड़ दी वा, घर ने आगी, ला काम कर ले, ये चीज है, मैं तेरा ब्याह कर दूंगी। अरे वा नादान सी बालक, उसका ब्याह करेगी तै माँ? 18 साल की उम्र हुई उसकी। ना बेटा, आज तक मैं किसे काम में न्यू टांग ना अड़ाऊं। जो तेरा बाबू करेगा, वो ही होगा। मैं कदे भी ना तो आएगी इस घर में, पर हिसाब की होया करे, नू कोन्या कि सब ने एक बार डांट लो। हाँ। और गलती हो ना तो थम डांटो भी ये। अरे हम तन्ने तो गुलाम थोड़ी बना के राखां सां, घर की बड्डी स्याणी तू सै, और लुगाई होया करे घर की बानी, वा संभाला करे घर ने, मर्द तो नू है बाहर के काम करे। ठीक सै। फिर एक बात बताऊं के, लुगाई ने लुगाई बन के रहना चाहिए। बाबू, रुक जाओ। माँ, हाथ ना जोड़े, इन्हें गले लगा ले तीनुआं ने। हाँ। ठीक सै? ही अपना कम से कम एक बार बेटी तो कह ले इन्हें। और सासू बेटी बना इन्हें, और माँ बन जाए इनकी। बिल्कुल, सासू बहू ना रहो, माँ बेटी बन के रहो। हाँ, घर देख सुरग बरगा हो जाएगा। बेटी, आज तक मन्ने कदे अपनी बेटी ना समझी, पर आगे मेरे एक नहीं, तीन बेटी।